महान हस्ती जे हमके लागेला राष्ट्रीय स्तर कर कलाकार में गिनते आवे ना, दोनों गुरुजी संगे हैं। ये बड़ा खुशी कर बात है, इकर सामने प्रस्तुति अगर गाना के करना ये बहुत बहुत बेस बात है और हमारे लगे नहीं बहुत खुशी कर बात है। एक गुरुजी कर गीत के हमें एहे गुरुजी कर गीत कर एक ठो हमें सुनाई जाती है, उकर बाद हमें मन अपने वाला स्टाइल तो है ये है, लेकिन बात जब यात्रा पढ़ा यात्रा कर है तो यात्रा तरह से कुछ गीत हो तो बहुत बढ़िया है। चलो हमें कोशिश करब एक कैसन गीत है जे गुरुजी मनकर बनाल है और ये हमरे कर गीत के हमरे कर युवा पीढ़ी के बताई अति आवश्यक है ये गीत के हमें मन। और पवन पंकज म्यूजिकल ग्रुप एक कोनो नाम छुपल न खे अंतर्राष्ट्रीय लेवल में हमके लागेला पवन पंकज कर नाम अगर ले ले आदमी जाना ना कि बारडी कर super duper block blaster super duper hit कलाकार में गिनते हुआ ना। चलो हमें को गीत सुनाते, ठेठ गीत सुनाते। धन्यवाद। प्रेम से बोलो सरना माता की जय। सरना धन्यवाद। हो अरे आखर कर माटी माखी क्रिया कसम राखी जगावरे। आदरणीय पद्मश्री मधु मंसूरी जी कर गीत के हमें अगर नहीं निभा पा रहा तो हमें माफी चाह, क्योंकि प्लान कीजिए, क्योंकि हम बीच में गुरुजी के फोन कर रही कि गुरुजी बोला गीत हमके बड़ा पसंद लागेला, लेकिन ये गीत कर जे बोल है से हमके बड़ा कठिन लागेला, कोनो उपाय कोनो रास्ता बताओ कि हम कैसे करब। लेकिन भी गीत उस समय कर बनाल गीत गुरुजी कर आज भी हमके लागेला पूरा गायक ले कम से कम आधा घंटा चाहिए एक ठो गीत, इतना बढ़िया गीत है, लेकिन उतना तो नहीं पारब क्योंकि जे इतिहास बना दिल है सके दोहराना मुश्किल है। हमें कोशिश करब कि उस बोल में अगर थोड़ा सा गीत गाय दी तो हमारे लगिन जीत जीते के लकील है। बहुत बहुत धन्यवाद। चलो हो अखरा कर माटी माखी अरे सोना अरे गिरिया कसम राखी जगाए चलो अरे गावे गावे अरे गावे गावे आखरा निदागे आखरा निदागे अरे आखरा जगावे जा गावे गावे आखरा निदागे आखरा निदागे अरे आखरा जगावे जा। सोना। जग जग आदिवासी जग जग आदिवासी तेरा गणित गाय गाय चलो। जग जग आदिवासी तोरा लड़ाई गासी गाय रे चलो। गावे गावे आखर लागे आखर लागे आहे रे आखर लगावे चलो। गावे गावे आखर लागे आखर लागे आहे रे आखर लगावे रे आखर लगावे चलो। रहमत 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 रहमत। क्या बात है। अब बैठो जोरा जोरे अब बैठो जोरा जोरे हाय जोरा जोरा हाय रे आखर जगावे चलो। बाबा बैठो जोरा जोरी अरे बजाते बजाते चलो। गावे गावे आखर लागे आखर लागे अरे आखर गावे चलो। गावे गावे आखर लागे आखर लागे अरे आखर लगावे आखर लगावे चलो। बाप रे बाप, ऐसा न ये जे ऐतिहासिक मेला कर बात है, इतना धूप में हमके लागेला, इतना धूप में भी इस तरह कर पब्लिक आना इस चीज का सबूत है कि आज भी पढ़ा यात्रा के लेके कितना आदमी एक्टिव है। 60वां पढ़ा यात्रा हमें मन मना थी और इतना धूप में भी दादा मन नाचा था 2-3 को, ये बहुत खुशी कर बात है। एक बार इनकर लगिन ताली बजाए दो, एक बार जोरदार ताली बजाए दो। आई कैमरा वाला इतना कहे आए हैं भैया, कोई एंट्री फीस लिया आप लोग का? तो एंट्री फीस किसी को नहीं देना है, 500 पर कैमरा हमको देना है, ठीक है? ठीक है, ओके। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। 50 रुपया पुरस्कार दिए हैं। अरे तो और 50 देते ना। अच्छा कोई बात नहीं, चलिए। वाह क्या गीत गाली नितेश भाई रौरे, कहो ना मोय ओह।